जय झूलेलाल। अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदसि जूअर जो सॻड़ो छोड़ण जी महादेव जी कथा। जय झूलेलाल। अॼु मां तव्हांखे महादेव जे सॻड़े जी कथा थी ॿुधायां त सभई चओ हर हर महादेव। आगाटे ज़माने में हिकु राजा रूप कुमार नाले थी गुज़रियो आहे। उनखे हिकु सुंदर कन्या हुई जंहिंजो नालो सुंदरी हुयो। सुंदरी ॾाढी धर्मी वीचारनि जी हुई। हूअ महादेव भोलानाथ जी पूॼा कंदी हुई ऐं हर साल महादेव जो सॻड़ो छोड़ींदी हुई। राजा रूप कुमार खे पंहिंजी धीअ जी इहा ॻाल्हि न वणंदी हुई। राजा खेसि घणेई दफ़ा महादेव जो सॻड़ो छोड़ण जी मना कई, पर सुंदरी पंहिंजे पिता जी ॻाल्हि न मञींदी हुई। नेठि राजा लाचार थी मन में सोचियो त जेकॾहिं सभिनी पंडितनि ऐं ब्राह्मणनि खे घुराए सुंदरीअ खे कथा ॿुधाइण जी मना कजे त उहा महादेव जो सॻड़ो छोड़ण छॾे ॾींदी। इहो वीचार करे राजा हिकिड़े ॾींहुं सभिनी पंडितनि खे ऐं ब्राह्मणनि खे घुराए चयो त जेको मुंहिंजी धीअ खे महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधाईंदो त उनखे फांसीअ ते चढ़ायो वेंदो। सुंदरी हिकु ॾींहुं महादेव जो सॻड़ो छोड़ण लाइ सामग्री ठाहे वेठी हुई, पर उन वटि कोई बि पंडित या ब्राह्मण महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधाइण कोन आयो। सुंदरीअ जॾहिं इहो हाल ॾिठो त घर खां ॿाहिरि निकिरी वन ॾांहुं वेई। वन में घुमंदी हिकु वण हेठां वेही रही त उतां हिकु कोढ़ियो ब्राह्मण लंघियो। कोढ़िए ब्राह्मण भयाभान जंगल में कन्या खे अकेलो वेठल ॾिसी पुछियो त हे देवी, तूं हिते छो वेठी आहीं? सुंदरीअ हुन ब्राह्मण खे समूरी ॻाल्हि करे ॿुधाई ऐं वेनती कई त दया पाले मूंखे महादेव जे सॻड़े जी कथा ॿुधायो। ब्राह्मण देवता हुनखे चयो त चङो, तूं सभु सामग्री खणी अच त मां तोखे कथा ॿुधायां। सुंदरी पंहिंजे घर खां पूरी सामग्री साण खणी निकिती हुई, जेका हुन ब्राह्मण जे साम्हूं कढी रखियाईं। ब्राह्मण देवता समूरी सामग्री ठाहे रखी ऐं कथा ॿुधाइण शुरू कई। कथा जे हलंदे हिकु माई उतां लंघे पई। हुन माई ब्राह्मण खे हिन कन्या खे कथा कंदे ॾिसी पाण बि ॿुधण वेही रही। महादेव भॻवान जे सॻड़े जी कथा पूरी थी ऐं हिन तरह महादेव जी वंदना करण लॻा। महादेव जी वंदना। हर हर महादेव प्रभु तुंहिंजो प्यारो नाम आ। हरि ओम नमः शिवाय शंभु सुख जो धाम आ। उमापति शिव शंकर तू आ। भोलानाथ भंडारी ब्रह्मा विष्णु सदाशिव तू ही ईश्वर आनंदकारी। पाण रहे कैलाश ते प्रभु अंग भभूत रमाए। भंग जा प्याला भरे पिए ऐं अक धतूरा खाए। मुर्दन जूं मालाऊं पाए शेष नाग लटकाए। मन जा करे मनोरथ पूरा पल में आश पुॼाए। हथ में आ त्रिशूल तव्हांजे साण गवर जा दासी। त्रिलोकीअ जो मालिक तूं ही अलक पुरख अविनाशी। चंद्रकला मस्तक ते चिमके मथां वहे गंगधारा। लखे किरोड़े पापी तारे शिन में भरे भंडारा। तुंहिंजो नाम मनोहर मिठड़ा तिरकण मूं बि तारे। जेको ध्याए सो फल पाए वरी न देही धारे। बम बम भोलानाथ सदाशिव चढ़ी बैल ते भोलो। दुष्ट दुखाए खिन में खपाए वठी जमन जो टोलो। जन्म जन्म जो हे मुंह हत्यारो पापी पार उकारियो। तू स्वामी मां सेवक तुंहिंजो मांखे मतां विसारियो। राजा जी धीअ वंदना पूरी करे सॻड़ो छोड़ियो त ॾिसंदे ॾिसंदे कोढ़े ब्राह्मण जो कोढ़ लही वियो। ब्राह्मण जो कोढ़ लथल ॾिसी हूअ लांघाऊं स्त्री जेकी कथा वेठी ॿुधे अचरज में अची वई
ऐं राजा जी कन्या सुंदरीअ खां पुछणु लॻी, तव्हां इहे कंहिंजो सॻिड़ो छोड़ियो हुअ? हिन सॻिड़े छोड़ण मां ॿिया कहिड़ा कहिड़ा लाभ थींदा आहिनि? सुंदरीअ जवाबु ॾिनसि त जेको बि जीव पंहिंजे मन में कहिड़ी बि इच्छा रखी महादेव जे सॻिड़ो छोड़ण जो विर्त धारण कंदी, उन जी उहा इच्छा पूर्ण थींदी आहे। बोलियो महादेव भोलानाथ जी जय। शिव जी की आरती। जय शिव ओंकारा, ओम जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा, एकानन चतुरानन पंचानन राजे, स्वामी पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन वृषवाहन साजे। ओम जय शिव ओंकारा, दो भुज चार चतुर्भुज दस भुज अति सोहे, स्वामी दस भुज अति सोहे। त्रिगुण रूप निरखता त्रिभुवन जन मोहे। ओम जय शिव ओंकारा, अक्षमाला वनमाला मुंडमाला धारी, स्वामी मुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे, भाले शशिधारी। ओम जय शिव ओंकारा, श्वेतांबर पीतांबर भागांबर अंगे, स्वामी भागंबर अंगे। सनकादिक गरुणादिक भूतादिक संगे। ओम जय शिव ओंकारा, कर के मध्य कमंडल चक्र त्रिशूल धरता, स्वामी चक्र त्रिशूल धरता। जग करता जग भरता, जग संहार करता। ओम जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका, स्वामी जानत अविवेका। प्रणवाक्षर मध्य ये तीनों एका। ओम जय शिव ओंकारा, काशी में विश्वनाथ विराजत नंदी ब्रह्मचारी, स्वामी नंदी ब्रह्मचारी। नित्य उठ भोग लगावत महिमा अति भारी। ओम जय शिव ओंकारा, त्रिगुण शिव जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी आरती जो गावे। कहत शिवानंद स्वामी मनवांचित फल पाए। ओम जय शिव ओंकारा, हर हर महादेव। बोलो शंकर भगवान की जय। कर्पूरे गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेन्द्रहारम। सदा वसन्तं हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। मंदारे माला कुलतालकाय, कृपाल माला शशिशेखराय। दिगंबरा च दिगंबराय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव। त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री